और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन सेमी उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साई पक्षाने पॅनल क्रमांक बारा मध्ये पक्ष प्रवेश मोहिमेला सुरुवात केली आहे या पॅनल मध्ये युवा नेते अभिषेक पालवे हे साई पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवणार आहेत अभिषेक पालवे यांच्यासोबत निवडणुकीच्या रिंगणात उतरू इच्छिणारे बाबू मंगतानी यांनी साई पक्षात प्रवेश केला तसेच विधानसभा निवडणुकीच्या काळात काँग्रेसमधून बाहेर पडून भाजपामध्ये दाखल झालेले बाळू आंबेडकर यांनी देखील साई पक्षात प्रवेश करून या पक्षात स्थिरावले आहेत या नव्या सदस्यांचा पक्षप्रवेश समारंभ साई पक्षाचे प्रमुख जीवन इदनानी आणि हरेश इदनानी यांच्या हस्ते संपन्न झाला या प्रसंगी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते मैं बाबू नहीं साई के आशीर्वाद से बारह नंबर पैनल पे हम खड़े होने जा रहे हैं मैं बालू अंबेडकर जो बीजेपी भी छोड़ के अभी साई पार्टी में आए हैं और अभिषेक हम तीनों जी भाई से मिले सकार तक मीटिंग हुई बहुत देर तक मीटिंग चली उन्होंने भी कहा हमने भी पूरे ओटी के लोगों से जो समाज सेविक है ओ के लोग हैं दरबार के लोग हैं उन्होंने आश्वासन दिया कि साई का आशीर्वाद से ये टाइम आप खड़ा रहो और साई का आशीर्वाद रहेगा और हम तीन तो है चौथा भी जल्दी आपको नाम बता देंगे चौथा कौन है आपको पता पड़ जाएगा बस साई के आशीर्वाद से हम तीनों बारह नंबर पैनल में खड़े होने जा रहे हैं और साई का आशीर्वाद हमारे पर रहा तो चारों सीट हम निकाल के लाएंगे ये बताओ कि पहले यार से पार्टी से नगर सेवक थे साई पार्टी से तीन नगर सेवक थे जो दो बीजेपी में गए एक टीओके में गया लेकिन उनके बदले अभी हम साई पार्टी में आ रहे हैं मैं बाबू मंगतानी बालू अम्बेडकर और अभिषेक हम तीनों मैदान में आ रहे हैं साई बलराम साहब के आशीर्वाद से और जीवन भाई के आशीर्वाद से हम लोग साई पक्ष में बारह नंबर पैनल से खड़े होने जा रहे हैं आपने टीओ के क्यों छोड़े? टीओ के इसलिए छोड़ा क्योंकि साई के जो ओटी के रहवासी है वो चाहते थे कि आप साई का आशीर्वाद लेके साई पक्ष में रहो बाकी मेरा उनसे कोई मतभेद नहीं है मेरी उम्मी से यारी है यारी रहेगी बाकी साई पक्ष के तरफ से हमें आशीर्वाद मिला है तो हम साई पक्ष में ही खड़े होने जा रहे हैं कि लक्षण आए लक्ष्य अपन तेन मेहनत के लिए तुमचे लोक कोणी आपल्याकडे लक्ष देऊन नाही राहिले काय आपल्याला कार्यक्रम मध्ये बोलत नाही काय निधी असते काय निधी सांगत नाही आणि इथले लोक भरपूर लोकांचा हेच विचार होता का कधी रस्त्याचे खड्डे काय काहीच का कामं आपले ऐकत नाही त्यामुळे कसं आपण विचार केला की इथे साई पार्टी आणि पार्टीचे लोक आम्हाला वटीचे धरमदास दरबार हे ते सगळ्या लोकांनी आम्हाला सहयोग केला की बाबा तुम्ही इकडे राहा साईपाटीमध्ये आणि ते भरपूर लोक म्हणजे सगळ्यांचंही म्हणणं आहे का साईपाटीमध्ये राहा कामं करा आणि तिचं पहिले पण नगरसेवक साहेबून आले ऐकलं त्यामुळे तिकिटावरून टोनी शिरवानी पिंटो भटिजा आणि गजानन शेळके हे निवडून आले होते सध्या टोनी शिरवाणी आणि पिंटो बठीजा भाजपामध्ये तर गजानन शेळके टीओके मध्ये सक्रिय आहेत या नव्या घडामोडींमुळे पॅनल क्रमांक बारा मध्ये आगामी निवडणुकीची चुरस अधिक रंगणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा